यादव। माँ जानकी स्टूडियो सूरजपुर से सूरज बाबू के देख रेख में ये गाना भेजत है। इस सामाजिक गाना भेजत है। अब भैया ये गाना के आप लोग प्रेम से सुन के और नई पीढ़ी के लिए, नई पीढ़ी चाहे लड़का हो चाहे लड़की न के लिए भेजत आ रही, सुन के पर विचार करिए। विश्वास बा कि अगर हमारे गाना के ऊपर थोड़ा भी विचार करिए तो कुछ समाज में बदलाव जरूर आई। समाज ये समझ जौन बा हमार बहुत नीचे की तरफ जात बा। बड़की मोबाइल से सब्सक्राइब और कमेंट करिए। हाँ भैया, लाइक सब्सक्राइब करके कमेंट करके आप लोग बताए कि हमारा गाना अच्छा बा कि ना अच्छा बा। हाँ, निक लागत है। वही सामाजिक गाना बा और समाज के सुधार के लिए भाई आप लोग सोचबत जरूर सुधार आई। कैसन आइल बा जमाना रे बाप रे बाप। अरे कैसन आइल बा जमाना रे बाप रे बाप। सुधरा भारत के जनानावा अरे बाप रे। फैशन पीछे प्रेम जाल में हो गईलू दीवाना। अरे भाई बाप के मोछ उखाड़ के शादी कैलू मनमाना। बोरलू पुरखन के पगारिया अरे बाप रे बाप। हाँ, बोरलू पुरखन के पगारिया अरे बाप रे बाप। सुधरा भारत के ए बाबू, आप मोबाइल टीवी पर देखत हवा एगो दूगो कांड रोज होता। अरे बाबा, आई औरत लोग जौन बारी बहुत गलत रास्ता उठा ले समझ नहीं आओ। एकदम नीचे से ऊपर ले फटे घर जा लोग देखा हम नारी का बुराई नहीं खिगाव ना वो कहे के सुंदर होखा बड़ी खुशी का बात बा। खूब फैशन करा बड़ी खुशी का बात बा। खूब आराम करा खुशी का बात बा। लेकिन मन के मत बढ़ावा। ये मन के बढ़ाओ तो ये गलत होता। बाकी कुल बढ़ाला मन के न बढ़ाओ। ये हमारे औरत से सिफारिश बा। मन बढ़ौला का नतीजा जौन होता बहुत एक दिन पछतैबू जा। ऐसे पछतैबू जा कि ऐसे 4 गो हान होले। कवन कवन? एक तो बिना माई बाप के आदेश के भाग के जैबू, भाई बाप का मोछ उखाड़ लेबू, उस समाज में मुंह देखावे लायक ना रह जाता। दूसरी गलती बा कि कहीं जैबू उड़हरुइये कहबू। अरे बाप, जौने के भगेल कहल जाला। ये बात के गलत आप लोग नतमनिया सोच विचार कर शायद आप लोगों के दिमाग में बैठ जाए। कहीं में पूरा शब्द मत लिखिए। कहीं जैबू तो उड़हरुई कहबू, कभी बिहुती ना कहबू। तू गलती तीसर की बता देते हैं। तीसर की गलती बा कि अगर संजोग से कोनो घटना जवानी अवस्था में जेके संगे गई हो गई नीचे ऊपर तो ये समझ ल कि अपने पति के हैसियत का मालकिन ना बन पैबू। न कानून दे न समाज दे। जौन औरत बिहुती है अगर पति मर गल तो पूरे उनके हैसियत का मालकिन वो औरत होले। लेकिन तू मालकिन ना होबू तो के सरकार मानता ना जाइए ऐसे कि तू घर में कहबू। चौथियों बता देते कभी फिर लौट के नैहर में ना आईबू। सोच के तब प्रेम जान फैलैहा जा। नाम मनबो के खिचड़ियो आई। हाँ, तो एक सोच लिया जा। यही वजह से समझाने खातिर गाना लिख के हम भेजत हैं। आगे भैया
सुधर भारत के जनानावा अरे बाप रे बाप। राजा रघुवंशी से शादी कई के कैलू धोखा भारी। अरे सैलकरण के दे के झांसा दिहलू जान से मारी बूझल घरवा के दिया लावा अरे बाप रे बाप। भैया यशो वाली लगन जौन गई है आप लोग टीवी चैनल पर देख ले बार राजा रघुवंशी के क्या फर्स्ट क्लास उसकी बॉडी है। सोने चांदी की दुकान है। एगो चिरकुट वही के दुकान पर रहे वाला चिरकुट नौकर से फंस गई। राजा रघुवंशी के ले जाके पहाड़ से ढकलवा के मरवा दिया। एक ही अपने माँ बाप का लड़का रहल दिया ही बुझा दिल। ऐसा मत करो जा ऐसा सोच विचार। अरे कितने जाने के डरमावा में कोसी दे भैया हाई देखो अब 1.5 महीना कहानी बा। अरे 2 बच्चा के भैला पर भी यारी असली भौलू। भरत यही के बोलवा के अरे यारन से पिटवलू तड़पट दिहल पारानावा अरे बाप रे। भी आप 1.5 महीना पहले आप लोग टीवी चैनल पर देख ले भरत अहिरे फर्स्ट क्लास की बॉडी जवान की थी। लुपची नहीं मेहरारू कर चिखुरी नहीं पहले से वैसा लपचा से फसल रहा। अब 2 बच्चा हो शादी भैला के बाद 2 बच्चा पैदा हो गईला पर अब यारियों का ना छूटल। एक दिन फोन करके शहर के बाहर जाके फोन करके वो अपने पति के खुद बोलवलस कह के बोलौलस कि हमारे यार तो के बुलावत हो। वो बेचारा सोचलस कि एकर यार बुलावत हो अब हमारे 2 एगो 8 बरिस का बिटिया बा एगो 5 बरिस का बेटवा बा। इतना दिन निकल गई। चल के हम उनके समझाए कि अब तू संग छोड़ दो अब हम उनका साथ निभाए हम हमारी संगे रहे। हाँ ये सोच के समझावे खातिर गई। ए भैया एको जबान ना बोले पौलस तौले यश कोड़ा यहाँ की गिरे लागल कुछ ना बोले पौलस वहीं पे होश होके गिर गई। वही का शिकार है हो हम भाग के आइल हम। ए बाबू इतना तक करबे कैलस इतना तक करबे कैलस उनके कहलस कि अगर केहू से कह दिहला कि ये बोला के पिटवलस लोग कहला कि माई का करेजा बड़ा कोमल होला बाप खड़ूस होला। हम तो देखा थे ये भैया की जमाना उल्टा हो गए। एकदम भैया बाप का करेजा कोमल हो गए और माई का करेजा खड़ूस हो गए। काहे से कि माई भरत अहिरे से कहत है कि अगर केहू से कह दिला कि ये पिटवलस तो तोरे दोनों बच्चन के मुँह आते बारे माई। अब बारे बाप की इतनी धमकी सुन के इतना पिटायल कि पूरे शरीर पर खून जम गल ऊपर से यहाँ तक कि शरीर के अंदर भी खून जम गल। लेकिन मारे अपने लड़कन के जान के मोहब्बत की मारे के उसे ये ना कलस कि हमके बोलवा के मरवलस। तू कैसे चलना भैया बताओ थे कैसे मालूम होगा केहू ना जनलस। जब 2-4 दिन बीत गई जब ओकर हालत ढेर खराब हो गई तो उठा के अस्पताल में ले गई। अस्पताल में ले जात समय भी कहलस कि अगर डॉक्टर से केहू से कह दिया कि ये मरवले बा तो तोरे दोनों बच्चन के मुँह आ गए। अस्पताल में भी मारे अपने बच्चन के मोहब्बत बारे बाप ये ना कहलस कि हम ये मरवले ये कहलस कि हम सीढ़ी से गिर गए।
डॉक्टर लोग इलाज करे लगलन ये बाबू, लेकिन सीढ़ी से गिरने के इलाज में नहीं खो। वो तो भर दही कूटल रहे, भर दही खून जामल रहल, डॉक्टर ना बचा पौल। जब मर गईलन डॉक्टरन के ना संतोष भयल, तुरंत पुलिस के सूचना कर दिलन कि तो लाश जो है सीढ़ी से गिरल ना ही मारल जना थी। पुलिस बुला दिलन, पुलिस आके कैप्चर कर दिलन, लाश के पोस्टमार्टम में ले गई, जगह जगह मार मिलल। वो करे बाद छानबीन कैलस, जब घर पे पहुंचल तो वही के बिटिया 8 वर्ष के जन लड़की रहल करत कि हमार मम्मी पीटे होले बा। हाय हाय ए बबनी ऐसन मत कर जा, बहुत पछतई बुझा, बहुत पछतई बुझा। ततर पर चली गई ने परानामा, अरे बाप रे बाप। नहीं खे अरे केहू पति के कटवा के टाइम में पैक करावे, केहू बोटी बोटी करा के बैग में कसवावे। खतरे मर्दन के परानावा, अरे बाप रे खतरे मर्दन के, अरे जियो भैया जियो। अपने भारत के नारी लोगन से एगो सूचना दिहल जात है, कनी इतिहास उठा के पढ़ ले बाबा। यही भारत के नारी रहली परिवर्ता धर्म निभौली। अरे पति लाश संग बैठ चिता पर सतीव्रता देखलौली, तो साची इतिहास है कपानावा, अरे बाप रे। अरे गुरु गणेश कमतारों में देखी के जमाना, नारियल का करनी देख के बिल खेले मर्दाना, के करना बाटे ठेकाना मा, अरे बाप रे बाप। बाबू एक पहले भी एक जाते का गीत आप लोगों के भेजे रही, बड़ा पसंद कैला। फिर भेजा थे एक गावे के ऐसे पड़ा था कि ये समय का जो लड़कवा हमन के आवत हम अगर खड़ा मसाला ले ले चले आओ तो मेहरनवा गोसिया के फूल जाते। तो के बाजारी में पीसल पैकेट ना मिलल है, भाई खड़ा मसाला ले लेला तो हमारे जांगर ना बा। हाँ उनके पीसल हल्दी, पीसल मरचा, पीसल मसाला चाहत है। एगो वो जमाना रहल कि हमन के औरत हमन के माई पीस के आटा या कूट के चाउर खियौली, और वो करे उतना मेहनत के बावजूद भी गा गा के पीसे, के तरह से गा गा के पीसे। दिखाई बड़ी दर्दनाक कहानी गाँव में लोग। एगो लड़की जौन बा शादी करके अपने ससुरा में गई बा, एक बरिस से ऊपर बीत गई, लेकिन नैहर के लोग के समाचार लेवे ना गई। जब समाचार लेवे ना गई तो ससुर एक दिन के बोली बोलत बा, के कर बोलत है? अरे मकिया ही बैठल सासू बोले पिरही बोलिया,
अरे बोले बिरही बोली आ कैसन तोरे नैहर के लोगवा रे। ए बाबू ये ससुर कहत बा कैसन तोरे नैहर के लोग हो रे कि बरिस दिन से ऊपर हो गए लेके समाचार लेबे ना आई। अरे और का कहत बा अरे कैसन हउए बहुआरा तोरे पापा अरे बहुआरा तोरे आ कैसन हउई तोरी माँ तारिया रे। आ कैसन हउए तुहरा बीराना अरे तुहरा अलिहल नाही आबई बारिया रे दाई। अरे बाप रे बाप जब इतनी बोली लड़की सुन ले बा पूछत बा कैसन तोर भाई बा कैसन तोर बाप बा कैसन तोर माई बा रे। एक बरिस से ऊपर हो गए आज तोर खबर लेवे केहू ना आयल। आई हो दादा वो लड़किया छाती पीट के आ बिलख बिलख के रोवे लगल आ कहत बा कि ये सासू अरे हमार बुझाई लिया कहे कि याद करा देलू ये सासू जौन आग हमार बचपन के बुझल रहे अम्मा जी आज हमारे कलेजे में धड़का देलू पूछिए अम्मा जी का पूछ कहत बाबा कल आप पूछलू तो जब तक हम बताते कैसन हमार माई बा कैसन हमार बाप बा कैसन हमार भाई बा रोक बा लड़की आप बताओ बा कैसे बताओ तो बाबू। अरे पापा तो अरे मोरा काठा पापा अरे मोरा काठा मैं भाई मोरी माँ तारिया रे दाइया। रोवत बा कहत बा कि ये माँ अरे काम से पूछ दिलू ये माँ अरे हमार बात तो जिये था लेकिन जेकर माँ भाई आई लोग ये माँ वो से पूछला तो दिल पर का पूछ बीते ले। हमार माई हमके जन्म दे के एक ही पैदा करके सरजू के किनारे चल गई ये माँ आ दूसरी हमार माई आ गई जेकर माँ भाई आ गई ओकर बाप के तो खुदे कठ बाप हमार बाप तो कठ पपुआ बना दिली अब माई तो मैं भाई है ये माँ अब भाई के पूछलू है ना तो भाइयों को बता दें कि मैं भाग का जाना माला अरे हुए बीरा अरे हुए भी अलिहल नाही हमारी खबरिया रे। तो बाकी ये माँ हमार भाई तो माई हमारे को देवे ना कैली मैं भाग जन्मल हमार भाई भाई हमार वाल लेना तो हम का करी यह कह के रोवत बा। ये बाबू सास ननद तो कहल जाला कि पत्थर से भी कठोर होली ये बाबू लेकिन वो लड़की का रोवल सुन के वो सास का करेजा बिहर गई कल की ये बेटी अरे हम बहुत गलती कर दिली तो से पूछ के हम ना जलने कि तुम मैं भा महतारी बा न तो हम बात ना पूछ ले होती ये बेटी लेकिन ठीक बा जेकर केहू ना होला उकर भगवान होला एगो हमार काम का दा का बता बा। अरे खोइछा में ले हूँ बहू अरे तू ही साठी धाना अरे तू ही साठी कईले सूरजुआ रागिया रे।
के कि ये बेटी केहू जकर ना होला ओकर भगवान हो। तू खोइछा में काम करा नहा के आवा है 60 धान ला आ जाके सूरज जी के अर्घ दा तुहार भगवान सुनिए सूरज जी सुनिए। अर्घ के देई बहुआ अरे घरवा में गईली अरे घरवा में गईली। ये बाबू सास का कहना मान के नहा धो के पतो ही आइल खोइछा में 60 धान लेके जाके सूरज जी के अर्घ दिले बा। रो रो के अर्घ दे के आ घर में जाके केवाड़ी बंद करके बात के महतारी के बचपन का सालत बा। घर में जाके बैठ रो के रोत बा लेकिन देखा मालिक के मर्जी। घर में जाके बैठ के रोत बा तो कहे भइल का अरे अर्घ के देई बहुअर अरे घरवा में गाई अरे घरवा में आई गईले दुआरे बिराना मारे दैया रे बाबा अरे आई गईले ए बाबू देखा मालिक की मर्जी कि जे घर में जाके बैठ के रोवत है तबले दुआरे होकर भाई आ गए। बाबू सास दौड़ल जात बा कहत बा का बजा खोला न बाहुअरी अरे पजरल के वाड़ी आया रे अरे आई गईले तुहरा बिनावाए रैया गईले तुहरा बिनावाए दाई। ये बाबू सास जाके केवाड़ी भिड़कावत बा केवाड़ी बंद बा कहले अरे बहू अरे केवाड़ी खोला तुम्हार भाई दुआरे आ गए हैं। ये बाबू हवा के केवाड़ी खोल के आई आ गिर के ढाई के अखबार में पड़ जोर जोर से रोवत बा। जितने बहनिया रोवत बा उतने भाईबू रोवत बा। भले मैं भाग रहल लेकिन वो उतने रोवे। जब उतने रोवे लगल दोनों एक को चुप ना होत हो बहनिया चुपाई ला कलस किए बाबू चुप हो। एक बात बता कि किया ये भैया मरी मरी गईले बापा वायर गईले बापा बापा किया मारी गई मरिया रे दैया ये बाबू कहे इतना रोत हो बाबूजी का नाम मर गए कल ना बहन बाबूजी नाम माई का नाम मर गए कल ना बहन माई नाम मर गई। तो पूछत ये बाबू केहू जब नाम मरल तो रोत इतना कहे हवा। एक बात और बतावा किया पिरना टूटी गईली बहनी सोले ही आयर अरे लिहला नाही हमारी खबरिया रे दैया रे लास्ट बात भैया बताओ था कि ना ये बहन बात कराल हम बताओ था कि अरे नाही ये बहिना तो से टूटली पीरिया अरे टूटली पीरिया रे हमारा